কহে পুরচন শুণ দুর্যোধন মারিবা উপায়টারে বিশ্বসরে বিষ দেবী মু অবশ্য বুঝিলে মহারাজ বিশ্বসরে বিষ দেবী মু অবশ্য অমৃত লড়ু ভিতরে অমৃত লড়ু ভিতরে অমৃত লড়ু ভিতরে অমৃত লড়ু ভিতরে छेना खीर पूरी रसगुल्ला आदि मु मीठा आइटम रे छेना को फुलाई देवी तांको मुई बुझिले महाराज छेना को फुलाई देवी तांको मुई विष भरी लड़ू भितरे विष भरी लड़ू भितरे बुझिले महाराज विष लड़ू तैयारी कर से मानकु देबा केमिति मरिबे नै पांडा मार देखिबा तम पाई अलगा तांक पाई अलगा बसी खाइब एकाठारे मनरे चिंता छाड़ कर सबु जगाड़ मनरे चिंता छाड़ कर सबु जगाड़ मानसाई लेखे गीतरे मानसाई लेखे गीतरे से पांडव मान को मारवा निश्चय करिबा पचिशटा निमंत्रण तो पठातु पांडव निकटे से माने निश्चय आसीबे अच्छा अच्छा मामो विलंब की होत मामो चलो अति शीघ्र रंधन सामग्री जोगाड़ करिबा गुड़ाक जोगाड़ करी पुराचन को दियो से विमोचन पई विश्व लड़ू तैयारी करबो ठीक अछि भाई का हेले मु सब जोगाड़ करी पुराचन को देई देउची का हेले समस्त जीवा भाई धर्मराज भ्राता साथे वीर पंडु राजा नंदन
সহদেব সেন কুল অর্জুন বীর সে ভীমসেন সহদেব সেন কুল অর্জুন বীর সে ভীমসেন আরে কুন্তি দেবী মাতা আম পণ্ডু রাজা পিতা সদা কালে যুধিষ্ঠির ওটে ধর্ম চিন্তা নাই মনে হৃদয় যার কপট বিচার তেণু সখা হটে দেব চক্রধর সখা হটে উদ্ধারিবে চক্রধর প্রভু নারায়ণ ধর্মরাজা ভ্রাতা সাথে বীর পণ্ডু রাজাঙ্ক নন্দন বীর পণ্ডু রাজাঙ্ক নন্দন আরে শত্রুগুরে নেই সেই মৃত্যুদণ্ড পাই কপটরে রখিলা দুর্যোধন ভাই ধর্মসা হেলা আমি আসিলু পড়াই গুপ্ত বনবাস আজি আমি 5 ভাই ফলমূল খাই আজি আমি বনে কাটু অছু দিন ধর্মরাজা ভ্রাতা সাথে বীর পণ্ডু রাজাঙ্ক নন্দন বীর পণ্ডু রাজাঙ্ক নন্দন আরে ধর্মরাজা যুধিষ্ঠির ভাই অর্জুন বীর নকুল সহদেব করে ভীমসেন রোগীর দর্পে চালে ভীম নিশ কুমড়িল কতবার হস্তে জ্ঞানী করি বীরপণ ধরি কৃষ্ণ পাদ পদ্ম গীতে ভাসু অছন্তি শ্রীমান হরে কৃষ্ণ পাদ পদ্ম গীতে ভাসু অছন্তি শ্রীমান देखू देखू बीती गला 10-12 वर्ष आउ की दुख दंडीबे प्रभु पितवास ধর্মরাজ সকল কথা জানନ୍ତି সহদেব অবশ্য ভাই অর্জুন কইলে নিশ্চয় কথা আমালে লেখা ଅଛି কিস सुन भाई माने जेते दुख दंड देउছে विधाता दुख पर सुख आसीब अवश्य गुप्त मानस कथा जाने दुर्योधन आसिलानी दूत देख धरी निमंत्रण কে নিমন্ত্রণ पांच महलार को निर्माण নূতন গ্রহ নির্মাণ করেছি প্রতিষ্ঠা করিব কালি সত্য বচন এই তো দূত আসিয়া ধরে নিমন্ত্রণ আই
ଆମେ କି ଉପହାର ନେଇଯିବା? ଧୃତରାଷ୍ଟ୍ର ନିକଟେ। ଶୁଣ ଭାଇ ଧର୍ମରାଜ, ଜ୍ୟେଷ୍ଠ ପିତା ହଉଛି ଆମ ଧୃତରାଷ୍ଟ୍ର। ଗଣ୍ଡା ମାଂସକୁ ସେ ବହୁତ ଶ୍ରଦ୍ଧା ହୁଅନ୍ତି। ଏଣୁ ଗଣ୍ଡା ଏକ ବଧି ନେଇଯିବା ତାଙ୍କ ନିକଟେ। ଜୀବ ବଧ କରିବା ମହାପାପ ଅଟେ। ତେଣୁ କିଛି ଫଳମୂଳ ସଂଗ୍ରହ କରି ନେଇଯିବା ଜ୍ୟେଷ୍ଠ ପିତା। ଭାଇ ଖାଇବା ପଦାର୍ଥରେ କି ପାପ ଅଛି ଭାଇ? ହଁ ଭାଇ, ଖାଇବା ପଦାର୍ଥରେ କି ପାପ ଅଛି? ଅର୍ଜୁନ ଠିକ କହିଛନ୍ତି, ଗଣ୍ଡା ଏକ ବଧି ନେଇଯିବା ଆମେ। ଠିକ ଅଛି ଭାଇ ମାନେ, ତେବେ ଚାଲ ଅରଣ୍ୟ ମଧ୍ୟରେ ଗଣ୍ଡା ଶିକାର କରି ନେଇଯିବା ଜ୍ୟେଷ୍ଠ ପିତା ଧୃତରାଷ୍ଟ୍ରଙ୍କ ନିକଟ। ଚलो ଭାଇ। শীঘ্র শীঘ্র রসাই কার্য আরম্ভ করো। ভীম আসিবার সময় মধ্যে হয়ে গেলানি। তমে মোটে চিন্তা কর নাই ভণজা। মামু তোর শকুনি থিবা জাগারে কৌ কাম তোর সাধ্য হেইছি যে সবু সাধ্য করি ছাড়িবি না। পুরাতন পণ্ডা সহিত মু অছি পরা। আরে পণ্ডা বাবু ডাক সে পিলা দুইটাকু রান্ধিবা কার্যরে টিকে সাহায্য করিবে। হ্যাঁ ডাকুছি ডাকুছি। আসরে মধু গজ রসাই কাজরে টিকে সাহায্য করিব। ये दादा भाई सुना हो अमर कथा के। ये दादा भाई सुना हो अमर कथा के। आमे दुईटा आइबु আছে ফুল পন্ডা পাখি। आमे दुईटा आइबु আছে ফুল পন্ডা পাখি। आमे दुईटा आइबु আছে ফুল পন্ডা পাখি। आमे दुईटा आइबु আছে ফুল পন্ডা পাখি।
গঞ্জুয়া পিলাকে গঞ্জাই লড়া মদ লড়া মধুয়াকে ସବୁଦିନେ ଆମେ ନିଶା ପିଇରେ ଗଲେ ବି ସାଧୁ କସୁକେ ଏନା ବୋଧୁ କୁଟ କୁଟା ଝାଡ଼ବାଟାଇ ଆମର ବୋଲି ଦେ ଏସ୍ ଖାଦି ମୁନଗା ଡାଲନି ନା ଝାଡ଼ଲେ ଝାଡ଼ୁ ପେଟ ପୁରା ନାଇଁ ବୋଲ ନାଇଁ ସବୁଦିନେ ଆମେ ମଦ ପିଇରେ ଗଲେ ବି ସାଧୁ କସୁକେ ये दीदी मन सुनारी आमर कथा के ये बाली फुल सुना काय आमर कथा के आमे दुईटा आय बुआ छे पुरी पंडा पाके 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 नहीं हुआ मुझे घोट दिया शुरुता करीबू तमके तबे हेले राजी नहीं जीवू आजी मानसाई गुरु लेखे तबे हेले राजी नहीं जीवू आजी मानसाई गुरु लेखे ये बाली फुल सुना काय आमर कथा के ए पंडाया सुना काय आमर कथा के रांधा बड़ा काजे खेटाई देलु दारू काउड़ी के रांधा बड़ा काजे खेटाई देलु दारू काउड़ी के প্রস্তুত হয়ে গেলা কাইবা ফাইন বসি পড়ান তো হিমন আসিলা যায় আইবা কেমিতে আসিগলা ভণজা এই দেখুন কেড়ে বড় গন্ডা ভার নেই চালি আসু আছে আস তাঙ্ক আসিবা যায় দণ্ডে বিশ্রাম করিবা चुप कर तुम मारे कौन चुप कर तू काय बोलू हा तू तमी सधुआ बोलू ना अबे तू सिखाइबो हां इ चोगनी मामी सतवार दिल पन्ना दोइला मदक्सी अछि ने पोड़ा टुआ मो मो भणजा माने बसी चंती हैला नो डिस्टर्ब बाबर इंग्लिश बेसी কথা কইছ तू पाठ पढी दिले छ ना जानि छान्तु रे इंग्लिश पढिछु बट
आले ना खा तमर मने तुम तो रोगिस के हम के हुए ता हैं मस्ते बसी पड़म तू बसे पड़ा रे भणा खाई हेला बसे पड़ा आसरे बस खाइब भजन केते बढ़िया तैयारी करिछि जान बसी आनंदे भणजा कर भजन बसी आनंदे भणजा कर भजन अरे रहो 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 ଗଣ୍ଡଗୋଳ କାଇଁ କରୁଛ ମୁଁ ପରା ଦଉଛି मामो जहा दौच मो पेट को नियंठ होसी मामो दियो आउरी खाइबा को दियो मते ଭଣଜା ଏଇଟା ତୋର ପେଟ ନା ପିଟି ଯେତେ ଖାଉଛୁ ତୋର ପେଟ ନିୟନ୍ତ୍ରଣ ହଉନି मारन बीर मांड के देखी कलत से उठा बोलबे तो ताकर मांड के दी आमे से दुनो दूरा द डुला डुला अबे तमाने पुणी पुणी कथा कहबो लागिला हैं बाबा रे चोखनी मामा लो कता कहले दोस्त हैं बाबा रे डोरा कता कहले दोस्त दखनी कता ना कहले कोड़े बेसी कथा कहबो नि होला नोय ना कई कई पेट के धोई आइलिस कमता बोलबो अछि अरे भणजा तांक कथा धरनी रे भणजा मु दौची दौची खाओ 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 आराम रे बसी खाओ हेला बसी खाओ राजा दुर्योधन भाई दुशासन सखा भाई वीर कर्ण अलगा अलगा खाई बसी छंती दुशा पाखे भीमसेन अलगा अलगा खाई बसी छंती दुशा पाखे भीमसेन खाओ देउची मजारे खाओ बसिन बसी आनंदे भणजा कर भजन अरे रो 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 बाबा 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 अरे भणजा तुम भाई भाई को कलिया सरीब नाई रे पिला दिलु रे एमिति खाली माडो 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 खाली माडो गलो खाली होतिबो अरे तमे पूरा भाई भाई हैं अरे मु परा दउची तमरे शांति रे बसी खाइले हबो नाइ की मोर रंग गांजा बढ़िया আছে না মারন উঠাইবা কে দে हैं তোরটা के तले आका তুই तले आका ना আমি উঠি आका अरे तमे मो भणजाकू गांजा भिड़ैछ তোর কলুয়া তলে বসলাম মোর রঙ্গवा নয় উড়ি উড়ি মারছিছে উড়ি উড়ি কাইটা বলবি এস চকনি মামা দেখ গাঁজা আবে সোলা মানে তে খাইবাকু দেলে শুনো আহে সুজন
विष लड़ू जाक भीम को देले से खाई देला भीमसेन मामो सबुठु लड़ू ही बढ़िया हिच मामो ए लड़ू बढ़िया हिची और इदे मते खाइबा को ओरे भण जाई ने ने खा खा केते खाइबु खा विष लड़ू जाक भीम को देले से खाई देला भीमसेन खाओ देउची मजारे खाओ बसिन बसी आनंदे भणजा कर भजन बसी आनंदे भणजा कर भजन इटा तो बोल भाई काती बांधु पोदम करी करे समान काती बाबू है तो तू तो डर बोली तका माना लेडी की बतरली ऐसी मारला मोर गांजा मोके मारसी दब तू तो ला डर रही ना एती गोड़ के ना दो के पास ही मार कोणी आरंभ कर देला बम्मा ने एटा कोण लगैछ तमा हे मामू मामू मो मुंडटा कहीं की घुरी जाउछि मामू मामू मो छाती जल जाउछि मामू मामू तमे कोण कोण गोटाई मते खाइबा देई देलो मामू मो छाती जली मो मुंडटा घुरी जाउछि मामू मो मुंडटा घुरी जाउछि अरे नाही रे भणदा नाही बेसी खाई देली विष लड़ू खाई उठी न पारई अति व्याकुल से हेला हेला झाड़ा बांती सरीला सकती भीमसेन मरी गला मामो मो छातीटा जली जाउछि मामो मो मुंडटा घुरी जाउछि हेला झाड़ा बांती सरीला सकती भीमसेन मरी गला देख मारिले विश्वास विष देण देले भसाई जमुना जड़े नहीं देले भसाई जमुना जड़े नहीं मामू मामू तो मत कौन
ଅନନ୍ତ ବାସୁକି ରାଜାଙ୍କ ଦୁଲାଳି ଗୋଟେ ରାଜକନ୍ୟା ନା ବେଲାବାଳି ପାତାଳରୁ ଆସେ ମର୍ତ୍ତ୍ୟପୁର ବୁଲି ଗୋଟେ ରାଜକନ୍ୟା ନା ବେଲାବାଳି ପାତାଳରୁ ଆସେ ମର୍ତ୍ତ୍ୟପୁର ବୁଲି ଗୋଟେ ରାଜକନ୍ୟା ନା ବେଲାବାଳି ଗୋଟେ ରାଜକନ୍ୟା ନା ବେଲାବାଳି সাঙ্গে সাঙ্গে সখী জিও সখী প্রাণ সজনী আনন্দ মনে আসতি সে পাতাল কামিনী আনন্দ মনে আসতি সে পাতাল কামিনী আসে সখীঙ্ক সাঙ্গরে নাগ দুলালি অতি হরস মনরে সে বেলাবালি অতি হরস মনরে সে বেলাবালি ଅନନ୍ତ ବାସୁକି ରାଜାଙ୍କ ଦୁଲାଳି ଗୋଟେ ରାଜକନ୍ୟା ନା ବେଲାବାଳି ଗୋଟେ ରାଜକନ୍ୟା ନା ବେଲାବାଳି নবযুবা যৌবন ফুটি শোভা পাଉଛି ফুটি যুবা দেহ সখী মহ মহ বাসুছি ফুটি যুবা দেহ সখী মহ মহ বাসুছি ষোহଳ বয়সী ঝিଅ নাগ দুলাଳି ପାଚିଲାଣି ଯୁବା ଦେହ ପାରୁନି ସମ୍ଭାଳି ପାଚିଲାଣି ଯୁବା ଦେହ ପାରୁନି ସମ୍ଭାଳି ଅନନ୍ତ ବାସୁକି ରାଜାଙ୍କ ଦୁଲାଳି ଗୋଟେ ରାଜକନ୍ୟା ନା ବେଲାବାଳି ଗୋଟେ ରାଜକନ୍ୟା ନା ବେଲାବାଳି
পিতাম নাগ দেবতা মাতা নাগ বাଳି যৌবন জোড়া ଆଉ ପାରୁନି ସମ୍ଭାଳି ଯୌବନ ଜୋড়ା ଆଉ ପାରୁନି ସମ୍ଭାଳି ସତେଲ ପ୍ରାଣ ସଜନି ଦିନ ଯାଏ ଚାଲି ବୟସ ଗଡ଼ି ଗଲାଣି ମନ ଯାଏ ଜଳି ବୟସ ଗଡ଼ି ଗଲାଣି ମନ ଯାଏ ଜଳି ଅନନ୍ତ ବାସୁକି ରାଜାଙ୍କ ଦୁଲାଳି ওটে রাজকন্যা না বেলা বাড়ি ওটে রাজকন্যা না বেলা বাড়ি